न्योता दे वाला हूँ। और कहते हैं दोस्तों कि जली को आग कहते हैं, बूझी को राग कहते हैं। बाबा होनी चाहिए कि जली को आग कहते हैं, बूझी को राग कहते हैं, और उस बुझी हुई राग से बने बारूद को झारखंड के आन बान शान झारखंड ब्लैक टाइगर नितेश कच्छप जी कहते हैं। Welcome to stage हमारे बड़े भैया, झारखंड के आन बान शान, झारखंड के हर युवा दिलों की धड़कन, झारखंड ब्लैक टाइगर नितेश कच्छप जी। अब चले यार, इस रंगीन महफिल को चार चांद लगाने का काम करेंगे। तो चलो तो कर पसीन वाला गीत बटे, चलो अब नाचे वाला गीत बटे। तो चलिए हमारे बीच जुड़ेंगे झारखंड के आन बान शान, झारखंड के सुपरस्टार सुपर किंग, हमारे बीच जुड़ रहे हैं झारखंड ब्लैक टाइगर नितेश कच्छप जी। जोरदार जोरदार ताली होनी चाहिए। क्या बात है भैया, क्या बात है। चलो अब हिये से करब तोरे कर पसीन वाला नाचे वाला गीत बेटे। अच्छा कौन वाला गीत होई जे कि सब कोई नाचबाए, पीछे वाले आगे वाला सब कोई? कौन वाला? नया वाला नहीं, ट्रेंडिंग वाला। चलो तोरे कर पसीन वाला गीत बेटे। चलब तमाम सबकर फरमाइश अब थे नया वाला ट्रेंडिंग वाला गीत बेटे। चलब चलिए हमारे भी जुड़े हैं झारखंड सुपरस्टार मिस्टर झारखंड ब्लैक टाइगर नितेश कच्छप जी। और चलिए हमारे बीच हमारे बड़े भैया झारखंड के सुपरस्टार एंकर प्रभात साहू जी आप चले आएंगे और थोड़ा देर आप मंच को संभाल लेंगे। हमारे बीच जुड़ेंगे झारखंड के सुपरस्टार एंकर प्रभात साहू जी। चलिए जोरदार ताली होनी चाहिए हमारे बड़े भाई क्या। बहुत बहुत धन्यवाद भाई संजय उरांव जी और तमाम आवल रईसका और रईसकाइन मन सबके झारखंडी जोहार करत ही। चलो आइस कर पढ़ा जतरा भाई नितेश कच्छप जी आवल हैं और एक पसंद वाला गीत कर साथ। देखो जी अपन आवाज से दिल्ली, मुंबई, गोवा, कलकत्ता के हिलाए दिलाए। बारी होवी बेड़ो करी पावन धरती में अपन बेहतरीन आवाज और अंदाज से सबके झूमे ले नाचे ले बेकरार बेताब करे कर। तो एक बार चाहूंगा, एक बार प्यार से तालियां हो जाए भाई नितेश के लिए, एक बार तालियां। थोड़े कर ताली नहीं बाजी तो कलाकार मन के बेस नहीं लागी। कहो ना मोए, कान में बाली, होठ में लाली और महफिल में ताली बहुत जरूरी होवेला। ताली कर साथ देते रहे है और आइज वाला कार्यक्रम कर मजा लेते रहे है। नितेश भाई शुरुआत कर भाई, क्या बात है। और मारिन जमे जमे नागपुरी जोहर। सबसे पहले तमाम दूर दराज से आवल नागपुरी श्रोता कर चाहता गान my मान बार मान चाचा मान भैया मान सबके पढ़ा जतरा समिति पढ़ा जतरा महोत्सव कर हार्दिक हार्दिक बधाई, बहुत सारा शुभकामनाएं। और आवल तमाम गोतिया मेहमान मंच सम उपस्थित गोतिया मान सबके इस ऐतिहासिक पढ़ा जतरा कर हमें बहुत बहुत बधाई दिला। और आदरणीय गुरुजी हमरे कर दोनों धरोहर पद्मश्री मुकुंद नायक जी और मधु मंसूरी जी दोनों मौजूद हैं। हमें बहुत खुशी महसूस करी ऐसा गौरवान्वित समय में जब हमें स्टेज में हमें कोई मुकाबला न खे। गुरुजी मन हमरे के तो पैदा कर रहे हैं, हमें पोसल बढ़ल सुगा जैसा नहीं मैना नहीं रही, लेकिन ऐसा मंच में जब महान हस्ती जे हमके लागेला राष्ट्रीय स्तर कर कलाकार में गिनते आवे ना दोनों गुरुजी संगे हैं, ये बड़ा खुशी कर बात है। इकर सामने प्रस्तुति का अगर गाना के करना ये बहुत बहुत बेस बात है और हमारे लगे नहीं बहुत बेस खुशी कर बात है। एक गुरुजी कर गीत के हमें ए गुरुजी कर गीत कर एक ठो हमें सुनाई जाती है, उकर बाद हमें मन अपने वाला स्टाइल तो है ये है, लेकिन बात जब यात्रा पढ़ा यात्रा कर रहे हैं तो यात्रा तरह से कुछ गीत हो तो बहुत बढ़िया है। चलो हमें कोशिश करब एक कैसन गीत है जे गुरुजी मन कर बनाल है और ये हमरे कर गीत के हमरे कर युवा पीढ़ी के बताई अति आवश्यक है ये गीत के हमें मन। और पवन पंकज म्यूजिकल ग्रुप एक कोनो नाम छुपल न खे अंतर्राष्ट्रीय लेवल में हमके लागेला पवन पंकज कर नाम अगर ले ले आदमी जाना ना कि बारीडी कर super duper blockbuster super duper hit कलाकार में गिनते हुआ है ना। चलो हमें को गीत सुनाते, ठेठ गीत सुनाते। धन्यवाद। प्रेम से बोलो सरना माता की जय। सरना धन्यवाद। हो हो। क्रिया कसम राखी जगावे चल। आदरणीय पद्मश्री मधु मंसूरी जी के गीत के हम अगर नहीं निभा पा रहा तो हमें माफी चाह, क्योंकि ये प्लान कीजिए, क्योंकि हम बीच में गुरुजी के फोन कर रही कि गुरुजी बोला गीत हमके बड़ा पसंद लागेला, लेकिन ये गीत कर जे बोल है से हमके बड़ा कठिन लागेला, कोनो उपाय कोनो रास्ता बताओ कि हम कैसे करब। लेकिन भी गीत उस समय कर बनाल गीत गुरुजी कर आज भी हमके लागेला पूरा गाय के ले कम से कम आधा घंटा चाहिए एक ठो गीत, इतना बढ़िया गीत है, लेकिन उतना तो नहीं पारब क्योंकि जे इतिहास बना दिल है से के दोहराना मुश्किल है। हमें कोशिश करब कि उस बोल में अगर थोड़ा सा गीत गाय दी तो हमार लगिन जीत जीते के लकील है। बहुत बहुत धन्यवाद। चलो हो अखरा कर माटी माखी, अरे सोना अरे गिरिया कसम राखी जगाए रे चलो, अरे गावे गावे अरे गावे गावे आखरा निदागे आखरा निदागे अरे आखरा जगावे गावे गावे आखरा निदागे आखरा निदागे अरे आखरा जगावे। एक बार नाचे वाला वाले के ताली भाई चाहिए भाई। जगा जगा आदिवासी जगा जगा आदिवासी जगा जगा आदिवासी जोरा लड़ाई गासी जगाए रे गावे गावे आखरा निदागे आखरा निदागे आए रे आखरा जगावे गावे गावे आखरा निदागे आखरा निदागे आए रे आखरा जगावे आखरा जगावे। बाप रे बाप, ऐसा न ये जो ऐतिहासिक मेला कर बात है, इतना धूप में हमके लागेला, इतना धूप में भी इस तरह कर पब्लिक आना, इस चीज का सबूत है कि आज भी पढ़ा यात्रा के लेके कितना आदमी एक्टिव है। 60वां पढ़ा यात्रा हमें मन मना थी और इतना धूप में भी दादा मन नाचा था दो तीन को, ये बहुत खुशी कर बात है। एक बार इनकर लगिन ताली बजाए दो, एक बार जोरदार ताली बजाए दो। आई कैमरा वाला इतना कहे आए हैं भैया, कोई एंट्री फीस लिया आप लोग का? तो एंट्री फीस किसी को नहीं देना है, 500 पर कैमरा हमको देना है, ठीक है? ठीक है, ओके। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। 50 रुपया पुरस्कार दिए हैं। अरे तो और 50 देते ना। अच्छा, कोई बात नहीं, चलिए। वाह, क्या गीत गाली नितेश भाई रौरे, कहो ना मोय ओहरे।